सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हावा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो सबसे पहली तो आप मन मोर वीडियो ला अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो, तेन मन सब्सक्राइब कर लेवा संगवारी हो, और वीडियो ला लाइक और शेयर भी करते करो। छोटे से वीडियो डालत हव आज, पूरा देखा, ठीक है। तो फिर अभी जैसे गर्मी के सीजन आ गे, तो मस्त बाजार म आम आए लगिस। तो एहर तो बाजार के नो है, गोलू लेके आए हे एला। तो फिर देख के तो रहे नहीं गइस, काबर कि 2-3 दिन से मोर ना आम खाए के बहुत मन लगत रहिस हे, और मतलब चटनी खाए के मन लगत रहिस हे। तो अभी मैं देख डरे हव ना, सुबह मैं तो चटनी पीसनेच वाला रहेंव, लेकिन ना नहीं रहिस हे फ्रिज में। तो फिर अभी दोपहर में जब गोलू आइस ना, तो लेके आइस हे, ओखर कोई दोस्त दिए, ओखर यहाँ आमा के पेड़ हे। तो फिर ना रहे नहीं गइस मोर में ले। अभी जैसे कि पिछला वीडियो में आप मन देखे कि मैं मितानिन के घर से आए हव चिकट हरताही से, ओखर बाद फिर जब मैं देख डरे हव ना, तो फिर मोर से रहे नहीं गइस हे। तो फिर मैं का करे हव, छीले हव 3-4 ठो आमा ला, ओखर बाद फिर छील के नमक डाल के खा के देखे हव, और ओहू म मोर मन नहीं माढ़िस हे, तो थोकन मिर्ची डाले हव, और अब तो फिर मजा ही आ गे, है ना। तो उतना से मन नहीं माढ़ा, तो फिर एक ठो अउ काट के खाए रहे मैं संगवारी हो। और चिंटू हर तो अब मिर्ची डलिस त नहीं खाथे, नहीं तो खट्टा खाए बर एहू ह अघवा हो जाथे। और मुंह में फेर पानी आए लगिस। अउ ना का बोले जाए, पुराना घाव ताजा होगे कहिथे, तइसने नहीं, मोर दांत ह ना, ए वीडियो ल देख के किटकिटाए लगिस, मोर दांत पूरा भोथला गे रहिस हे संगवारी हो। भले भोथलाइस त भोथलाइस दांत, लेकिन ना मैं चार ठो आमा खाए रहे हों दिन ना, काट के इसने नमक और मिर्ची डाल के, नमक डाल के खाए हो तो ओहू ठीक लगत रहिस, लेकिन जब मिर्ची डाले हो ना, टेस्ट अउ बढ़ गिस हे। तो फिर ना, अभी भी मुंह में पानी आथे, लेकिन शौक पूरा हो गए हे। ऐसे नहीं है कि हाँ, अउ खाए के मन रह गए हे, ऐसे बात नहीं है। मुंह पानी, मुंह पानी, मुंह पानी, मुंह। और हल्दी लगेच हे मुंह में। अभी तो हमन ओती ले आए हन शादी घर डहर ले, तो आके थोड़ा से हवा लेवत बैठे रहे हन आमा खात खात। तो चिंटू हर मोर मुंह ला देखत रहिस, तो हल्दी मन ला काय कहिके ना निकालत रहिस हे। तो अभी धूप भी बहुत ज़्यादा करत हे, लेकिन मौसम भी समय समय में चेंज होवत हे, तो उतना फर्क नहीं पड़त हे। कोई दिन ज़्यादा गर्मी लगथे, कोई दिन कम लगथे। तो का होगा? महू तो नाइटी में तो मैं वीडियो बनात हूँ। अरे, अरे, नाना का पियत हे अभी। तो मैं अभी मेहंदी लगाए बर आए हूँ मितानिन घर। मैं एकदम मेहंदी वाली हूँ, तो इसना मोर मितानिन ह मोला हर चीज़ में बुलाथे मेहंदी लगाए बर। तो जैसे भी बनही मैं लगाहूँ, है ना ले। उधर ही वीडियो बनाए रहे, आए रहे मिले बर एखर से, तो वीडियो ला एखर दादा ह डिलीट कर दे। कैसे? डैड को डांटो। क्या अच्छे डैड, मेरा वीडियो क्यों डिलीट कर दिए बोलो? दो तीन ठो वीडियो रहिस हे, सब डिलीट हो गए कैसे? मेरा गाना चलथे, नाचथस नहीं, आई? नाचथस? नहीं तो कैसे देखथे मितानिन, देखबे। रोवाड़ रही सब झन ल मितानिन। हाँ। ए दाई। हाँ। हाँ, जेन में भी। तो चलो फिर आप मन से बाद में मिलथन। ये देखो, अभी मैं अपन बेटी ला अपन गोदी में ले लिया, है ना? अरे, कितना रो रही थी, हैं? मम्मा परेशान करती है। गंदा बच्चा परेशान करता है, चिट्टू भैया परेशान करता है। तू भी गंदी बच्ची परेशान करती है। पापा, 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 अरे पापा, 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 पापा। पहले मोला दिखाए दे। देख, मोबाइल में कितना सुंदर दिखत हे। हाँ, अच्छा दिखा। नहीं, अभी अच्छा लगे लगे सब। कलर आए के बाद अच्छा। अरे लगा ना रे भगवान, फिर उठा लेबे। तो संगवारी हो, अभी शाम के समय होत हे, वही करीबन 6, मतलब मैं ह ना 5 बजे के शायद आ चुके हों मितानिन मन के यहाँ मेहंदी लगाए बर। मितानिन ह गे रहिस हे मोला बुलाए बर, मैं ह फिर रेडी होके चेंज कर डरे रहे हों, साड़ी पहिन के तो नहीं रह सके हों दिन भर, है ना। और फिर चेंज करे हों, ओकर बाद फिर शाम को आ गे हों मेहंदी लगाए बर। मोर मितानिन ह, मतलब जब हमन छोटे छोटे रहेन ना, तब के बात बतात हूँ। ए मेर भर म मेहंदी लगाए म मही एक्सपर्ट रहे हों कहे जाए, उतना एक्सपर्ट नहीं रहे हों, लेकिन सब मोरे मेर लगवाना पसंद करे। तो सब लइका मन मोरेच मेर लगवाए और थ्रेडिंग करवाए बर भी वैसने। तो मोर मितानिन ह मोला हर चीज़ बर मेहंदी लगाए बर बुलाथे, चाहे मैं जैसे भी बनाऊँ। तो ओकर बात ला मैं रखथों, जैसे भी मोर से बनथे। मैं पहिली ल बता देथों ना कि मोर से उतना उम्मीद मत करहा कि एकदम अच्छा बनाथे कहिके, मैं पहिली ल बता दिए रहे हों। लेकिन जब बनात हों तो कलर आए के बाद ना सब अच्छा दिखे लगथे संगवारी हो। ओकर बाद फिर ना खाना खाए के टाइम हो गे रहिस हे और चिंटू लेके अम्मा आ गे रहिस। जब मैं आत रहे, चिंटू बहुत रोइस, मैं जाहूँ कहिके, लेकिन वो तैयार नहीं रहिस। मैं ओला बोले तैयार होके आबे कहिके, काबर के टाइम लग जतिस। तो थोड़ा देर के बाद आइन हे मैं और मोर मेहंदी के लगात ले अम्मा और चिंटू दोनों मिलके खाना खाइन हे। ओकर बाद फिर मैं मेहंदी लगा लिए हों, फिर मैं और मितानिन दोनों कोई बैठ गए हन खाना खाए ला। और मितानिन ह अभी जैसे कि पता है आप मन ला, लइकोरही हे अभी। ओकर एक झन अउ लइका होइस तीसरा नंबर के ना, पहला बेटा होइस हे, दूसरा बेटी और तीसरा भी बेटी होइस हे। तो अभी ओहर दूसरा सब्जी में खाथे, तो महू ल दइस हे आलू के भुंजिया और खट्टा म कोहड़ा खाथे और कुछ कुछ सब्जी बने रहिस हे और दाल भी रहिस हे, लेकिन मैं नहीं लिए हूँ। तो आज के वीडियो बस यहीं तक रहिस हे संगवारी हो, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।